सवेरा फिल्म्स। देखबहु न छौड़ी पलट के जब सुतमी गे भद्रा से सट के। तोरा देखबहु न छौड़ी पलट के जब सुतमी गे भद्रा से सट के। तोरो निंदिया उड़ जाइतौ रतिया में करबौ जब हम फोन के छौड़ी रतिया में। ऐतौ न निंदिया तोर के छौड़ी रतिया में। तोरा देखबहु न छौड़ी पलट के जब सुतमी गे भद्रा से सट के। तोरा देखबहु न छौड़ी पलट के जब सुतमी गे भद्रा से सट के। तोरो निंदिया उड़ जाइतौ रतिया में करबौ जब हम फोन के छौड़ी रतिया में। ऐतौ न निंदिया तोर के छौड़ी रतिया में। फोन जब रहमी तू बीजी बुझबौ जान हक सैया के निजी। करबौ फोन जब रहमी तू बीजी बुझबौ जान हक सैया के निजी। पागल बना के चल गली ससुररिया में करबौ जब हम फोन के छौड़ी रतिया में। ऐतौ न निंदिया तोर के छौड़ी रतिया में। ऐतौ न निंदिया तोर के छौड़ी रतिया में। निंदिया तोर निंदिया तोर निंदिया तोर के छौड़ी छोड़ छौड़ी काहे इतरावे। सैया के साथ मड़ैया में जावे। हमरा के छोड़ छौड़ी काहे इतरावे। सैया के साथ मड़ैया में जावे। अगिया लगा के चल गनी ससुररिया में करबौ जब हम फोन के छौड़ी रतिया में। ऐतौ न निंदिया तोर के छौड़ी रतिया में। सवेरा फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो शाहपुर चौक देवन।